हालानी मां ख़बर ईंदा हलूं त पब्लिक हेल्थ ऑफिस खोन वट गरीब बेवान जी आयल बिशप जी पैसनि ते इंतजामिया पारां हलंदड़ धाड़ो रोके न सघी। इंतजामिया ऐं हद जी पुलिस भाङे बाहिवार हुजण करे ख़ामोश आला इख्तियारियुनि खे नोटिस वठण घुर्जे। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी हलंदड़ वज़ीफ़ो एजेंट प्यार अली खोखर फेक लोकेशन ते डिवाइस हलाए 1500 खां 2000 रुपया कटण लॻो। इंतजामिया भाङे बाहिवार हालानी पुलिस भी को एक्शन खणण लाइ तैयार नाहे। SSP नौशर फिरोज के नोटिस वठण घुर्जे। रमज़ान जे बाबरकत महीने में गरीब औरतुनि खे रोज़न में ज़लील कयो पियो वञे। आला इख्तियारियुनि खे नोटिस वठण घुर्जे। गरीब मिस्कीन औरतुनि जे हक़नि ते धाड़ो बंदि कराए पंहिंजो किरदार अदा कयो। मिस्कीन बेवा औरतुनि जे पैसनि मां कटौती बंदि कराई वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।